हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो ये देखो भाई, फाइनली जन्मदिन की पार्टी हो गई पूरी। तो अब मैं जान लाग रही हाँ शॉपिंग खातर बाजार। तो आज बण्या रहियो थे वीडियो में, देखियो जैतसर मंडी। भाई मेरे को मेरी बेना पूछे भाई थारो मायको किस्यो है, तो भाई ओ मेरो मायको है, जैतसर मंडी लागे सारे। तो सब गई जा, ए भी जान लाग रही है भाभी की मम्मी और भाभी की भाभी और आंगे सागे मैं भी जान लाग रही हाँ शॉपिंग खातर। तो सागे म्हारे भाभी जान लाग रही है, तो कोई दीदी मेरे कपड़ा वगैरह लेसी, लेकिन मैं तो सूट साट कोनी ल्याऊँ भाई, मेरे खन पड़े है खूब सारा, तो मैं सूट कोनी लेण की इच्छा मेरी। तो ये भाभी की मम्मी है, तो भाई ये देखो मैं जान लाग रही हाँ, तो थाने दिखा। तो एक बार तो म्हाने पैदल ही होणो पड़सी भाई, क्योंकि आगे चाल के म्हाने बस या कोई ऑटो वगैरह मिलेगो। तो फिलहाल तो एक बारी तो मैं पैदल ही जान लाग रही हाँ। तो थे देख सको, ओ है रास्ता को व्यू। तो अठे बरसात की वजह हूँ थोड़ो बहुत पानी ठहर रह्यो है। तो ओ देखो भाई, बियां तो देखो अठे खूब सारो एरियो इसो है कि खुलो खालो पड़्यो है, बियां इतो ज्यादा भीड़ भाड़ आलो ओ आ मंडी कोनी। तो अठे इतनी ज्यादा ट्रैफिक कोनी। तो इयां करके खूब खुली प्लाट वगैरह पड़े हैं, नहीं तो बड़ा शहरां में तो आपां देखां नी तो पग रखण ने जगह कोनी है। बठे मतलब कि इतो ज्यादा ट्रैफिक हो जावे है कि इतनी जगह खुली तो थाने देखने ने कोनी मिलेगी। तो मैं भाई सफर करन लाग रही हाँ और चालन लाग रही हाँ, रास्ते में वो दिखान लाग रही हूँ थाने रास्ते को व्यू। तो बस पकड़ के मैं जावांगा जैतसर मंडी। अठूं जैतसर थोड़ी दूर है। देखो भाई मैं पकड़ ली बस, बस में बैठ गई और अब जान लाग रही हाँ मैं जैतसर। तो बण्या रहियो वीडियो में, देखियो म्हारी जैतसर मंडी किसीक है और फिर बताइयो थे थाने अच्छी लागी के। तो मैं फिलहाल कपड़ो और जूता वगैरह और अठूं ही म्हाने भाभी ल्या के देवे। मैं तो बियां तो लेन तो कोन जाऊँ, भाभी ल्या दिया तो पसंद आ जावे। तो ये जान लाग रहे है भाई। और अठे पहुंच गई मैं जैतसर मंडी में। तो देखो थे जैतसर मंडी किसीक है। तो आ है भाई रेल आली पटड़ियाँ, झटकर गाड़ी क्रॉस करे। तो मैं भाई आ पटरी क्रॉस कर ली। तो मैं बस हूँ अठे ही उतर गई। तो बाकी को जको है रास्तो वो मैं पैदल ही चाल के देखांगा, क्योंकि पैदल चालने में बहुत ही बढ़िया लागे भाई। इन्ने बिन्ने की दुकाना वगैरह में निजर मारी जावे भाई, किसी बढ़िया है कपड़े की। तो इयां करके आपां कपड़ो भी खरीद लेवां। तो ये देखो भाई, थोड़ी सी जगह में जब मैं इन्ना आया नी लगभग, जब तो इतनी बड़ी मंडी कोनी, लेकिन थोड़ो सो जियां जियां टेम गुजरतो गयो, बियां बियां ए मंडियां बड़ी बड़ी होती गई। और अब अठे भी बहुत सारो आपणो जरूरत को सामान है जको अच्छी तरह आपां ने मिल सके, तो ज़्यादा दूर जाने की ज़रूरत कोनी। तो इयां आइडियो आपां को लगा सकां भी छोटो बाजार है, अठे सामान कोनी मिले, बहुत ही बढ़िया सामान मिले अठे। मैं देखी इतना बढ़िया बढ़िया अठे जूता भी दिखाया म्हाने, कपड़ो भी दिखायो, पर बींको खातर थाने वेट करनो पड़ेगो। वेट करोगा तभी थाने दिखेगो। ये देखो भाई, सब्जियां वगैरह दिखान लाग रही हूँ, तो ये सारी दुकाना है, तो मैं वीडियो में शूट करके दिखान लाग रही हूँ और सागे मैं चालन लाग रही हूँ, सागे थाने दिखान लाग रही हूँ, क्योंकि वो मेरो एक काम बन गयो भाई। जठे भी मैं जाऊँ बठे को मैं थाने दिखाऊँ, थे देखो घरे बैठ्या, मैं चालती चालती थाने दिखान लाग रही हूँ। तो एक ओ ही हो जाए भाई। तो अब जब मैं गई तो बीं दिन इतनी ज़्यादा गर्मी कोनी भाई, बहुत ही बढ़िया तरीका हो रही ठंड। और मैं शाम के टाइम से निकली, क्योंकि पहला तो बर्थडे पार्टी करी बेटियां की आपणे, और बीं हूँ पहला पापड़ वगैरह बंट्या, और बीं हूँ पहला मैं कुछ कपड़ा प्रेस वगैरह करनो तो वो करके रेडी करियो। तो अब मैं शाम का से टाइम निकली हाँ बाजार खातर। तो भाभी के और सागे दीदी ने अपने लिए कोई कपड़ा वगैरह लेके आना, तो इयां करके दीदी के सागे मैं भी चाल पड़ी। मने सूट तो लेकिन कोन लेनो, पर दीदी सागे हूँ चाल पड़ी। मको ले चलो चालां, थोड़ी बहुत देर इन्ने बिन्ने घूमा फिरो हो ही जावेगो, क्योंकि मायका में जाके बेला ही बैठा रेवां नी, तो इयां करके बे रोटियां वगैरह खाणो खावां नी, तो इयां एकदम डील बाहर सो हो रेवे। तो अब मैं आई हाँ भाई जूता की दुकान में, तो जूता दीदी ने लेना है, तो इयां करके मैं दीदी लेना है जूता, तो मैं लेके आई हाँ। और मैं भी बैठी हूँ, मैं भी सोच्यो भाई आपका जूता ले लेऊँगी, लेकिन मैं कोन लिया नी। तो मूड बना के घरूँ चालनो पड़े है भाई, आ चीज़ आपां लेवांगा, आ चीज़ आपां लेवांगा। तो मेरो तो इस बार भाई बिल्कुल भी मूड कोनी हो शॉपिंग वगैरह करने को, क्योंकि फाइनली मेरे कने खूब सारा कपड़ा और जूता पड़्या है आगे का ही। तो इयां करके मैं भाई बे लिया कोनी जूता। तो ये देखो भाई, थे दिखाण लाग रिया जूता डेली रूटीन का, दीदी ने डेली रूटीन का ही लेणा। तो ई वास्ते दीदी वास्ते चप्पल दिखाण लाग रिया है। तो अब आगी भाई मैं कपड़ा की दुकान में, दीदी ने लेणा है सूट। तो एक नजर ई सूट पर भी मार लेवां भाई। सूट देखो भाई, गर्मियां खातर अठे, मतलब कि 350, 300 रुपये के रेट में बहुत ही सुंदर सुंदर सूट आ रहे हैं, मैचिंग में भी बहुत अच्छा है। और ए देखो भाई, इन्ने थान भी पड़्या है और ए खूब सारा कपड़ा है, जेका कि कोई 350 की रेंज में, कोई 800 की रेंज में, कोई 550 की है। तो इयां करके बाकी अठे ज्यादा ट्रैफिक आली मंडी कोनी, कोई लगभग कोई सी दुकान ना होवे जठों वे लेके जावे। तो ये देखो भाई, मैं कपड़ो सिलेक्ट कर लियो, सूट ले लिया, दीदी लिया, मैं लेती तो मैं थाने जरूर दिखाती, दीदी लिया आप वास्ते। तो ये चूड़ियां लेण लाग री हूँ भाई मैं, भाभी चूड़ी दिराण लाग री है, मैं चूड़ियां पसंद करण लाग री हूँ, क्योंकि चूड़ियां पसंद करनी लेडीज खातर बहुत मुश्किल हो जावे, थाने ही बेरो है। तो ये चूड़ियां मने पसंद आई, भाभी ने भी खूब सारी पसंद आई, तो भाभी की पसंदगी मैं ले ली। ये चूड़ियां हैं भाई, ए भाभी ने पसंद आई, तो मैं भी दो दो ले ली, सारे सूटां पर मैच कर जावेगी। तो इयां करके मैं चूड़ियां पसंद करके ले ली। तो ए देखो भाई, इतनी सुंदर सुंदर चूड़ियां दिखा देवे कि एक बारी तो मैं कंफ्यूजन में हो जाऊं भाई, मैं किसी लेऊं, किसी छोड़ूं, और इन्ने बिन्ने नजर मारूं जकी न्यारी, इन्ने बिन्ने चारों मेर मेरी आंख्यां इन्ने बिन्ने रेवे। मको भाई आ ई चूड़ी सोहनी लागे, आ ई लागे, और ज्यादा दिखा दिया नी बठे तो देखो फिर मैं बहुत टेम लगावां। तो फाइनली मैं जूता, चूड़ियां और दीदी ले लिया आपका सूट, और अब मैं वापस जाण लाग री हां घर की तरफ। तो जितो कुछ मैं शूट करके दिखा सकी बितो थाने दिखा दियो। तो इन्ने भाई लगभग दुकानां को एंड सो ही है, ज्यादा बाजार भी नहीं हो। तो मैं इन्ने थोड़ी बहुत दुकानां है, दीदी भाभी आगे चालण लाग रिया है, मैं पीछे वीडियो शूट करनी मने, तो इसलिए मैं दीदी होरां पीछे होगी। बिया हाई स्पीड है भाई आंगी, ए जल्दी चालण लाग री है और मने वीडियो के चक्कर में धीरे चालनो पड़न लाग रियो है। तो ए देखो भाई, आ गाड़ी खड़ी है अठे, ट्रेन देख लियो, थाने ट्रेन भी दिखा दूंगी। ट्रेन आ री है तो म्हारो ट्रैफिक जाम हो रियो है। मैं खूब सारे ट्रैफिक में फंस री हूँ, क्योंकि अभी तक ट्रेन चालण कोन लाग री, जब आ जावेगी तो मैं निकलांगा। तो आ देखो भाई ट्रेन, तो अब जाण लाग री है ट्रेन, आगी ट्रेन निकल जाएगी तो फिर मैं आगे को रास्तो तय करांगा। तो बण्या रहियो वीडियो में। तो मेरी आपकी सीधी सादी बेन को साथ यहीं बणाए राखियो थे। ओ सफर में चालूं तो थारे सागे ही मने चालणो जी करे। तो ऑटो में बैठ गई मैं वापस घरे आण खातर। अंधेरो खूब सारो हो गयो वा, क्योंकि शॉपिंग करते करते टाइम को पतो भी कोन लाग्यो। मम्मी घरे खाणो तो बणाए राखसी, जावांगा इतन मम्मी रोटियां और सब्जी वगैरह सब कुछ रेडी करे राखसी। तो भाभी आ गया म्हारे सागे, तो मम्मी घरे खाणो खूणो बणा लेसी। तो अब मैं भाई ऑटो में बैठ गई और अब मैं जाण लाग री हां। और जाते जाते रास्ता को व्यू भी थे देखियो, क्योंकि बस में तो मैं इतो बढ़िया तरीका हूँ शूट कोन कर सकी, लेकिन जितो ऑटो में शूट करियो है नी, वो सब कुछ मैं थाने दिखाऊंगी, दिखाऊंगी। तो देखो भाई, मने आने भी डर लागण लाग रियो भई फोन ना पटक देवे, आप ना गिर जाए, आ चीज डर लागण लाग रियो, क्योंकि ऑटो में वीडियो शूट करनो मुश्किल ही हो जाए, लेकिन फिर भी मैं कर लियो, क्योंकि अब मेरे फोन पकड़न की जकी प्रैक्टिस है नी, बा अच्छी तरिया होगी, क्योंकि अब वो डेली को मेरो, मतलब काम बन गयो। यूं पहला वीडियो बनानू पहला कदी मैं फोन हाथ में कोन राखती, क्योंकि मने डर रेंतो भाई कठे कोई खो जीसी या फिर मैं रख के भूल जास्यूं, ई तरीका को मने डर रेंतो। और मने फोन को बाहर उठानो भी औखो सो लागबो करतो। तो अभी मैं जान लाग री हां ऑटो में घर की तरफ। ये देखो भाई, इन्ने भी मकान बहुत सारा अच्छी तरिया लोगां बना राख्या है। तो आजकल भाई ट्रेंड है, अभी मकान को खूब ही सारो ट्रेंड आ रह्यो है, अभी ज्यादा हूँ ज्यादा, बढ़िया हूँ बढ़िया सारा बनाने की कोशिश करे। तो ए देखो भाई, लाइटां वगैरह जगण लाग री है, क्योंकि थोड़ो बहुत, मतलब कि दिन सो छिप गयो, अंधेरो सो होण लाग गयो। गर्मियां में तो इतो ज्यादा अंधेरो सो कोनी होवे नी। तो मैं भाई जाण लाग री हां, जाके म्हाने खाणो खाणो है बियां। तो देखो मैं बाजार में कुछ ना कुछ तो खा ही लियो, लेकिन थोड़ो बहुत ही खायो, क्योंकि भाभी ने भी थोड़ो सो कोनी जचा हो, तो दीदी भी मैं जित्तो भी खुआयो भी हिसाब में थोड़ो बहुत जिद कर गई, वाने खुआयो, वां कोन खायो कुछ भी। तो मैं अकेली होती तो खूब सारो मैं खा ही लेती, क्योंकि मन्ने तो इन्ने बिन्ने मतलब कि कुछ ठंडो वगैरह, आइसक्रीम वगैरह खूब ही ज़्यादा पसंद है, मैं खा लेऊँ। इयां कोन करूँ नी भई मैं कोन खाऊँ, क्योंकि आपां जकी चीज जठे जावां नी बिंगो पूरो एंजॉय आपां ने करनो ही चाहिए। रोज रोज आपणा हूँ कठे कोन जाईजे भाई, जठे जाओ बठे एंजॉय करो, इंगो ही नाम जिंदगी है। जिंदगी में जठे मौको मिले खुश होण गो, बठे खूब खुश हो भाई। इयां ना आपको मूड बनाई राखो भाई, आपणे भाई के आज आज की बात है, तो जठे जाण को मौको मिले नी, बिने खूबसूरत बनाने की कोशिश करो मौका ने। तो भाई मैं मेरो आच्छी तरियां जित्तो मेरो एंजॉय हो मैं करी आई। तो देखो भाई थाने दूर हो इन्ने लाइटां आलो सो दिखण लाग रियो नी, वो पैलेस है, अठे किंगी शादी है, तो मैं इन्ने भी वीडियो में शूट कर लियो है। देखो भाई लाइटां वगैरह जगण लाग री है, अठे एक पैलेस की व्यवस्था भी है। तो शादियां वगैरह करे तो पैलेस में कर लेवे आपकी बेटियां की। आजकल ट्रेंड में भी है, क्योंकि ज़्यादातर लगभग पैलेस में ही करे है। और बियां भी सही रेवे, भी सुविधा रेवे। घर में कुछ भी खिंडे कोनी, पैलेस में कर लेवां तो वो बठे को बठे ही एडजस्ट हो जावे। घरे आवां तो इयां लागे शादी आलो घर सो लागे ही कोनी। देखो भाई, काम कर कर के मजदूर बेचारा घरे लौटण लाग रिया है आपके। तो बस आ ही जिंदगी होवे, खूब भागा दौड़, भागम भाग, इन्ने जावां, बिन्ने जावां, बस सफर तय करबो करां, आबो करां, जाबो करां। ई भागम भाग में ही एक दिन जिंदगी कियां निकल जावे, बेरो कोनी लागे नी आपां ने। तो भाई मैं लगभग सारो बाजार मंडी मैं म्हारी देख ली। और अब घर की तरफ जाण लाग री। अंधेरो तो थे देख सको, काफ़ी सारो अंधेरो हो गयो। और सामान देखो म्हारे कन कितो का थोड़ो बहुत ही है, लेकिन टाइम खूब सारो ले लियो। तो दीदी और भाभी मन्ने ही केवे इयां के थे टाइम बहुत लगाओ, कोई चीज़ लेओ नी। तो आ तो इतो ज़्यादा टाइम कोन लगायो भाई, मैं ही खूब सारो टाइम लगा दियो। तो ठीक है, मिलूंगी अगला ब्लॉग में। धन्यवाद।